डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं एक बातड़ी, लक्ष्मण रेखा। दूध री धार देणी, कार काढणी, रेखा खेंचणी, खीलणो, बांधणो, सीमाड़ो मंतरणो आद आद रूपों में लक्ष्मण रेखा आज ही लोक जीवन रे चलण में वाखीजे। साधना वाला जोगी मंत्रों सूं तूंबो पण फोड़ देता। एड़ा कई चमत्कारी किस्सा आज ही लोक जीवन में सुण्या जा सके। ऋषि मुनियों री इण तपोभौम माथे कई वचन सिद्ध सामरथ जोगेश्वर और कर्म जोगी महापुरुष हुआ, जिणों आपरी तपस्या और माला रे परियोण आसुरी शक्तियों ने मंत्र साधना सूं बांधी। भूत प्रेत, डाकी चालो, झड़प, हींड आद री बातां आपणा बूढ़िया बडेरा आज ही सुणाया करे। किणी गांव में एड़ी घटनावां रोकण सारू सिद्ध साधक स्वामी जोगेश्वर आपरा प्राण संकट में डाल गांव रे चारों ही मेर दूध और गंगा जल री धार देता। जिन, खई, प्रेत आत्मा ने बख देता, जिणसूं ओपरी शक्तियां नी आती और सुख शांति रहती। किणी गवाड़ी रे पशुओं में रोग फैल जातो तो लोग मरटधारी महात्मा सूं टोकरी पणदराए लावता और पशु रे गले में बांधता, जिणसूं जठे ताई टोकरी रो नाद सुणीजतो, वठे ताई कोई रोग नी रहतो। कीं लोग आपरे धन ने इकट्ठो कर ग्वाड़ी रे आखी पाखी दूध री धार दिलावता। ए चीजों जुगो जुग सूं चालती आय रही है। कालांतर में लक्ष्मण रेखा रो रूप बदलतो गयो और आजकल अमूमन सगळे घरों रे मोय बरसाळू कीड़ों मकोड़ों सूं बचाव सारू एक खास जहरीले केमिकल सूं चोक जेड़ी एक दवाई बण्योड़ी है, जिणरी एक लिकटी काढण सूं उण रेखा रे मोय कोई कीड़ो मकोड़ो कॉकरोच नी आवे। इणरे पैकेट माथे लिख्योड़ो आवे लक्ष्मण रेखा, लक्ष्मण रेखा। असल में ओ लक्ष्मण रेखा एक विद्या है, जिको जुगो जुग सूं चालती आय रही है। आज आपने सुणाऊं इण लक्ष्मण रेखा री असल कथा। तो राम जी थाने राजी राखे। त्रेता जुग रे मोय जद मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी ने बनवास हुओ, उण बगत जनक दुलारी सती सीतवा जी और भव भव रो भाई बाळो जती लक्ष्मण जी वांरे सागे वनवास में गया हा। वनवास रे दरमियान मायावी रावण आपरी छल विद्या सूं सोवन मृग रूप में आपरे मामा रे मुख सूं हाय लक्ष्मण, हाय लक्ष्मण री आवाज लगावे और माता सीतवा जी ओ आवाज सुण आपरे देवर लक्ष्मण जी ने केवे के थारो भाई संकट में है, जाओ वांरी मदद करो। अठे श्री रामचंद्र जी लक्ष्मण ने सीतवा जी री रुखाळी बैठाए जावे के भले कीं भी वे जावे, पण इण जगह सूं हिलणो नी है। लक्ष्मण जी कह्यो के म्हारे भाई में कोई संकट नी आय सके, ए आवाज श्री राम जी री नी है, ए तो कोई दूजो फितूर है। म्हारे भाई सा री आज्ञा है के मूं अठे सूं एक पांवडो ही आगो नी भरूं। पण होणहार ने कुण टाळे, सीतवा जी बिफर गया के मूं कह रही हूँ लक्ष्मण भैया, थूं वांरी मदद में जावे क्यों नी? थारी नीयत में खोट है कांई? रीस में सीता जी छेला आखर केवण लागे, तद लक्ष्मण जी आपरे धनुष सूं कुटिया रे चारूं मेर एक रेखा खींच और सीतवा जी सूं अर्ज करे के हे माते, भले भगवान खुद आय जावे और थाने इण धनुष री रेख सूं बारे पग नी राखणो है। इतो कहे लक्ष्मण जी तो रवाना वे जावे और लारे रावण एक साधु रो वेश धर सीतवा जी री कुटिया में भिक्षा मांगण आवे। लक्ष्मण रेखा पार करवा री शक्ति नी वेण सूं रावण छल कर और सीता जी ने केवे के हे सती, मैं साधु बंदी भिक्षा नी लिया करां, जे भिक्षा देणी वे तो इण कार सूं बारे आय और भिक्षा देवो, नी तो वाह, अलख निरंजन, हम तो चलता है। क्योंकि रावण जाणतो हो के जे इण लक्ष्मण रेखा रे मोय पग दीधो तो बळे भस्म हुए जावेला। तद सीतवा जी जोगी ने भिक्षा देवण सारू ज्यों ही लक्ष्मण रेखा सूं बारे पग धरे और रावण वांने अपहरण कर लंका ले जावे। लंका रे मोय रावण री राणी सती मंदोदरी उणने घणो ही समझावे, पण दुर्मति रावण नी माने क्योंकि उण माथे तो काळ भमे। एक बाणी भजन में सती मंदोदरी जी केवे, जिका घरां री हाण लही लोपां, उवां ए घरां री लायो नार। गयो लंका रो राज, आयो रे रंडापो, बोला सती मंदोदरी नार। आओ हमारे शहर में भाळो जती लक्ष्मण, घड़ी अन विसरां हो राम राजा। भगवान श्री राम जी रो दूत और किष्किंधा युवराज अंगद पण रावण ने समझावे के मूर्खापणो मती कर। हे लंकेश, थू तो श्री राम जी रे पग री ओट नी कर सके, तो पछे मौत ने नूतो क्यों दे रह्यो है? महाकवि केशवदास जी आपरी कालजयी कृति रामचंद्र चंद्रिका रे एक पद में लिखे के प्राण शक्तिधारी महाबली अंगद किण तरह रावण रो माजनो पाड़े। के सिंधु तर्यो जिनको बनरा, तुम पे धनु रेख गई न तरी। सिंधु तर्यो उनको बनरा, तुम पे धनु रेख गई न तरी। बांधो ही बांधत सो न बन्यो, उन बारिधि बांधि के बाट करी। श्री रघुनाथ प्रताप की बात, तुम्हें दशकंध न जान परी। तेलनी पूलनी पूँछ जरी न जरी, जरी लंक जराई जरी। मुतबल के जिणरे सेवक बांदरा राम रो नाम लिख पाणी में पत्थरों सूं पुल बांध समंदर पार कर लीधो, पण थारे सूं तो लक्ष्मण जी री काढ़ोड़ी धनुष री रेखा ही पार नी हुई। श्री राम भगत पवन पुत्र हनुमान जी ने थे बांधण री जुगत कीधी, पूंछ रे आग लगाई, जिणसूं उणरे तो कीं नी हुयो, पण थारी सोनीली लंका धुआंधौर वे गई। तो पछे क्यों भगवान रो मुकाबलो करो हो और ओ सब कीकर पार पड़ेला? थारे 10 माथां में सूं मने तो एक ही माथे में अकल निगे नी आ रही है। इणसूं पहला री बात करां तो लक्ष्मण रेखा एक तरह री विद्या है, जिणरो नांव है सोम तिथि विद्या। ओ आर्याव्रत भरत खंड री घणी जूनी विद्या है। एक वेद मंत्र है के सोमं ब्रहि व्रतं रतः स्वाहा वेतु शंभवः, ब्रहि वाचं प्रवाणं अग्नं ब्रहि रेतः अवस्ति। ऋषि मुनि कहवे के ओ एक कृतिक जंत्र है, जिणने पृथ्वी और बृहस्पति रे बिचाले आकाश में स्थापित कियो जावे। ओ जंत्र जल, हवा और अगन रे अणुओं ने शोषण री और विद्युत परमाणुओं ने बारे धकेलण री सांगोपांग क्षमता राखे। एक महर्षि भारद्वाज जी घूमता फिरता वशिष्ठ ऋषि जी रे आश्रम पूगा और वाने राजा दशरथ रे राजकुमारों री विद्या प्रगति रे बारे में पूछ्यो तो वशिष्ठ जी पड़ुतर दीधो के श्री राम तो ब्रह्मचारी धर्म पालन कर आग्नेय शास्त्र, वरुण शास्त्र और ब्रह्मास्त्र संधान री कला सीख ली है। श्री राम रो छोटो भाई लक्ष्मण एक दुर्लभ किस्म री सोम तिथि विद्या सीख रह्यो है। धरती माथे फगत चार गुरुकुलों में ओ विद्या सिखाई जावे। एक तो महर्षि विश्वामित्र जी रे गुरुकुल में, दूजी महर्षि वशिष्ठ जी रे गुरुकुल में, तीजी महर्षि भारद्वाज जी रे गुरुकुल में और चौथी विद्या उदालक गोत्री आचार्य शिकाम केतु जी रे गुरुकुल में सिखाई जावे है। इण विद्या सूं मंत्र साधना कर धरती माथे गोलाकार एक रेखा खींची जावे, जिणरे मोय जिको रेवेला वो तो सुरक्षित रेवेला, और जे कोई माडोणी घुसणो चावेला तो उणरे एड़ो झटको लागेला, जिणसूं वो भळे और बळे भस्म वेर उड़ जावेला। महर्षि श्रृंगी ऋषि जी महामुनीश्वर भारद्वाज जी ने बतायो के इण सोम तिथि विद्या में बाळो जती लक्ष्मण इत्तो पारंगत वे गयो है के आवण वाले बगत में लोग इण सोम तिथि विद्या ने लक्ष्मण रेखा रे नाम सूं पुकारेला। महर्षि दधीचि और महर्षि शांडिल्य जी इण विद्या रा जाणकार हा। द्वापर युग में ओ विद्या योगेश्वर भगवान श्री कृष्ण ताई रह गई और इण विद्या रो आगे वाधेपो नी होयो। केवे है के महाभारत रे धर्म युद्ध री बगत भगवान श्री कृष्ण जी कुरुक्षेत्र रणभौम रे चारूं मेर एक रेखा खींच दीधी ही, जिणसूं जोधारों रे अस्त्रों शस्त्रों और अगन बाणों री भीषण गर्मी मैदान सूं बारे किणी प्राणी ने नी सतावती ही। इण महासंग्राम रे रिठक में ही ई रेखा सूं बारे वाळे किणी जीव ने तकलीफ नी हुई। आपणो भारत विश्व गुरु रह्यो है। आतताइयों और आक्रमणकारियों कई बिरली विद्याओं रा ग्रंथ पोथा रा पोथा जळाय दीधा, जिणसूं वो विद्या लुप्त वे गई। जिता ही लुटारा आया और सैं सूं पहले भारतीय साहित्य और संस्कृति माथे वो हमला कीधा, जिणसूं भारत री लूंठी सनातनी विरासत खत्म वे जावे। पण दैवीय शक्ति वाळी ओ सनातन संस्कृति रा ग्रंथ लुप्त नी वे सक्या। आज ही देश रे नामी संग्रहालयों, विश्वविद्यालयों में अनमोल ग्रंथ मौजूद है, जिनमें कई औखद, वास्तु, ज्योतिष, धर्म नीति आदि विरली विद्याओं रो ज्ञान भर्यो पड़्यो है। फगत अवेर री जरूरत है। सो आज री पीढ़ी युवा शक्ति ने इण बात री गोत कराणी चाहूँ और देश धर्म री जिम्मेदारी निभाओ और इण विद्या री सोजना कर और देश रो नाम आगे बढ़ाओ। धन्यवाद।